Good holiday. Good morning,
थांबवला काय त्याला विजयनी थांबवला काय कुठून आहे विजय भाऊसाहेब बांदोडकरांच्या जयंतीच्या निमित्तात जो राज्य सरकारच्या वतीन श्रद्धांजली अर्पण करपा खातीर हांव आशिल्लो तेंच्या फॅमिलीचे मेंबर आशिल्ले आमचे नवनिर्वाचित कुलगुरू आमदार चंद्रकांत शेट्टी हे आशिल्ले भाऊसाहेब बांदोडकरांची सगळी गोंयकार कनिश्ठ गोंयकार शैक्षणिक क्षेत्रा खातीर सगळी याद काडली वता गोंयांतले गांवांतली प्राथमीक शाळा गांवागांवांत करप हे भाऊसाहेब बांदोडकरांच्या पुराय टेन्युरांतल्यान जाल्लें निश्चितच रित्या म्हणजे आतांच्या 60 वर्सां मेरेनले आसलेले लोक हे केन्नाच विसरूंक शकना की तांच्याच खातीर प्राथमीक शिक्षणाचे धडे हे ते गांवांत आपल्याक घेवंक शकले नाजाल्यार तेन्ना ट्रान्सपोर्टेशन्स नाशिल्ले प्राथमीक शिक्षण दुसरे कडेन घेवप हे तांच्या खातीर खूब कठीण आशिल्लें बट तेन्ना लोक प्राथमीक शिक्षण ह्या शाळां खातीर घेवपाक शकले हांव परत एकदा गोंय सरकारच्या वतीन गोंयच्या लोकांच्या वतीन भाऊ मानून तुमकां स्वयंपूर्ण गोवाच्या माध्यमातून तुम्ही त्यांचंच कार्य पुढे चालवता MGP निवडणुकीच्या अगोदर त्यांच्याबरोबर तुमच्याबरोबर नव्हती आता परत तुमच्याबरोबर आली कशा स्वयंपूर्ण गोंय ही मोहीम भारतीय जनता पार्टीच्या सरकारात सुरवात केली आसा गोंय स्वयंपूर्ण जावचें माननीय मोदीजींचें विजन आसा तें आत्मनिर्भर भारत आनी ताकाच धरून तें फुडें व्हरपाचें काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार स्वयंपूर्ण गोंय 2.0 ही मोहीम भारतीय जनता पार्टीच्या ह्या काळात सुरवात जातली दिवपाची गरज कालीगांव सर अभी आगे अच्छा ओके इथे रावल्या बेगीन बसा तुम्ही हायस्कूल घ्यायची आहे
धाडून दे चला बच्चों ऑब्झर्व्हरचं काय ठरलंय येणार ऑब्झर्व्हर कोण आणि केव्हा ओके बाय हा नंबर काढून द्या काढून द्या PM सर गुड मॉर्निंग मी जेव्हा भाजपच्या लोकांशी बोललो त्यांच्या निरीक्षकाशी बोललो त्यांनी मला सांगितलं डिचोलीचा विकास व्हायला आम्ही तुम्हाला सर्वपर्यंत मदत करू एकाच मुद्द्यावरती मी BJP गव्हर्नमेंटला बोलतो पाटणेकरनी विकासाकडे दुर्लक्ष केलं होतं असं तुमचं म्हणणं आहे मी माझे फुल कॅम्पेनिंगमध्ये मी असं कधीच कोणावरती बोट ठेवलं नाही की यांनी हे केलं ते केलं असं नाही मी कधीच म्हटलं एव्हरीबडी मस्ट हॅव डन द बेस्ट व्हॉट ही कॅन डू आय फील आय कॅन डू बेटर फॉर विचोली पण भाजपच्या विरोधात सगळ्या पक्षाने तुम्हाला समर्थन दिलं होतं असं नाही आहे मला सगळ्या पक्षांनी तिकीट दिलेली होती भाजपने पण दिलेली होती पण माझं कसं असतं मी जेव्हा एकदा शब्द कोणाला देतो त्या शब्दाला ठाम राहतो मी अपक्ष म्हणून निवडून येणार नाही सुपुरच्या नाही काँग्रेसचा कॅन्डिडेट होता MGचा TMCचा कॅन्डिडेट होता सगळ्यांचे कॅन्डिडेट होते आता काय त्यांनी प्रॉमिस केलं तुम्ही ज्यावेळी पाठिंबा दिला त्यावेळी डिचोलीचा विकास आणि मिनिस्ट्री खातीर कितें आम्ही कांयच उलोवंक ना म्हाका फक्त बिचोलचो विकास करपा जाय म्हजें डेव्हलपमेंट आमचे इंडस्ट्रियल इस्टेट सुरू करपा जाय आमचे जे बिचोलेन इंडस्ट्रियल इस्टेट गोव्यान 2021 अलॉट जाल्ले म्हटले 19 सुरू जाला आमची एक सुरू जावंक ना अनएम्प्लॉयमेंट हो मेजर इशू आसा आमचो इल्ल्या तिसऱ्या घरान भुरगो बेकार आसा गव्हर्मेंट जॉब सोडत प्रायवेट जॉब मेळना हे जॉब म्हाका सुरू करपाक जाय तांचे भुरग्यांचे जॉब दिवपाक जाय इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आसा आमचो कदंबा बस स्टँड आसा आमचे थिंगा बिचोलेन सगळ्यात बरें एक स्कूल चलतालें तें काम कितले दीस पेंडींग आसा फायर डिपार्टमेंटाची बिल्डींग पेंडींग आसा एडमिनिस्ट्रेटीव ब्लॉक आमी एकी कडेन करपाचो आमचो हे आसा आमच्या कडेन कला भवन ना म्हणजे रवींद्र भवन सांखळे गेला अपग्रेडेशन जे हॉस्पिटल आसा आमचे ते अजून कम्युनिटी हेल्थ सेंटर आसा इट हॅज टू अपग्रेडेड टू सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणजे पाटणेकर करण्यात अपयशी ठरलं किंवा याच्या पूर्वीचे आमदार मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं माझं तसं नाही आहे की ह्याने हे केलं नाही त्यांनी केलं नाही तांच्यान जे जाता ते त्यांच्यानी बाबतीत बेस्ट पद्धतीन केल्लें आसा कशें आसता कमी पडटा कमी अशें दिसतालें कदाचित लोकांक दिसलें की दोतोर शेटे कॅन डू स्टील बेटर दोतोर शेटे इज अ मॅन ऑफ वर्क सो they have put a few. So for development you require the ministry, no? How is सिंपल पळय MLA सुद्दां म्हणून खूप कामां करू शकतात पण कशें आसा जर सरकारचो पाठिंबो आसात जाल्यार डेफिनेटली काम स्पिडीन जातलें आमकां लास्ट कितलीं वर्सांचें काम पेंडींग आसा तें 20-22 कितलेशेच पेंडींग आसा तें आमकां स्पिडीन घेवंक जाय आय गॉट अ बीग टार्गेट नेक्स्ट 5 years टू लुक ॲट इट सगळ्यात पहिला पाठिंबा तुम्ही दिला सरकारने जर मंत्रिपद दिलं तर तुम्ही सुचवणार नक्कीच असेल which ministry you like to? So which ministry you like सरकार डिसाइडेड CM प्रोजेक्ट म्हणजे काय नाही इट इज नॉट मी तर तुम्ही अनकंडिशनली हॅपी हेल्प सपोर्ट केला सो तुम्ही कांयच डिमांड करूंक ना तुमकां डिचोलीचो विकास डिमांड केला कांयच ना कशें डिचोलीचो विकास हो म्हजो व्हडलो डिमांड आसा तो जर विकास जालो बेरोजगारी कमी जाले म्हजे जे वचननामान हांव जे दिल्ले ते पॉयंट सगळे क्लियर जातले म्हाका नेक्स्ट टायम लोकांच्या दारार वचपाक इजी जातले मतां मागपाक सिंपल इट इज आसा सिंपल कॅल्क्युलेशन थँक्यू